बड़ी घामा लग रहा है। बेटा विरोध है, विरोध है, केना गेले हो? जी। अरे तो बाबू जी। तनी बाबू ले लाओ तो घर से रामा गैया के लगी तो घामा तनी उधर दूसरा जगह खुटा गड़बाओ, समझ ले, ले ला तो छा में खुटा गड़बाओ, ले आओ रामा। ओके। खुटो ले ले, खुटवा जो लेके आओ। सब सरवन जैसे कि खींच खींच के हमार बर्बाद कर दिया। बाप रे, उतना बड़ा गांध हली, सब पोरा लगी थे कि सब बर्बादे कर दिलक के का का करूँ अब? सब अब बोझा बानवन के ले जाए पड़ल। आय जोरवा कहिए नहीं, जोरवा कने तो रख लिहल। बंदरा कने गेल? बंदरा है रे। रे बंदरा यार, का दिन कने गेल साल के? कहली कि चल रे बोझा बांधे ला है, तो का दिन साला कने भागल है वो। ओ का कही था? चल चल, तोरा आज हम पोछ के अंडा के काची। ई ई तू का करी छे रे? ई कुत्ता है। कुत्ता है, तू कुत्ता फेंकबे कि ना? छोड़ के दूरा पर टीके ना दवाई भोग के भगा देतवा। वही ला तू कुत्ता है? हाँ। पोसाई थे? हाँ, वही ला, देखी तो कितना मस्त है। अच्छा ठीक हो, ठीक हो, पहले कुत्ता के रख, कुत्ता रख तू। अब ई दोनों है हैंडल होल। तनी ई बता तो तनी, जोरवा कने तो रख लिए? देख देख तो जोरवा तनी खोज तो रे। ना खोजबू, अब पहले पैसा दा अंडा खाएला। अंडा खाएला? हाँ। अंडा खाएबे तब तू जोर ला के देबे हमरा? बढ़ल ही बड़ी ठंडा, तबे ना खबी अंडा। बाहर बाहर बन रही तो तू बड़ा तेज दिमाग के है रे। पैसा दा तबे जो सीख देबू। पैसा? अरे पैसा तो खुदरा ना हो रे। घरे देबा ना? आ घरे दे देबो जो, 10 गो रुपया दे देबो। अच्छा दे। लेकिन दो जोरवा खोज के लाओ, कने हो जोरवा? ला तो, ला जल्दी। चल। ला जोरवा। ला ला दे, चला। धर थोड़ा सा, तू पानी है, तू ले चली है, पीछे पीछे रही है हमारे। पानी जो, पानी जो, पानी जो, चल। हट रे, हट के चल। सब बोरा लेके भाग आ गेल हवा हो पूरा। अरे थार काटेला। ए बाबू, सुनो। हाँ। सुनो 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 तो। हाँ, का बोला चाचा, बोला। बताओ कि हम तो यहाँ पोरा गांजली हल, अब पोरा हल इतना ऊंचा, अब ये सब जैसे कि देखकर जमीन में सटल है, पोरा हमर के खींच के ले जाए हो? हमारा ना पता बा कि तोर पोरा के घींच के ले जाबा। हम पढ़े लिखे वाला लइका नहीं, अपने जाई 10 बजे पढ़े, आवे 4 बजे शाम के पढ़ लिख के। कुछो न जानकारी हो बाबू? ना, हमरा ना हवा पता। अच्छा ये बताओ कि पोरा तो हमरा लगी थी कि पोरा लेके नदवा में लहकावा है। हाँ, रातिया में तो देख ले लियो कि ओने हलथुन सब औंधा लगावित लइकन, लेकिन ई ना पता बा कि तोर पोरा हलवा ले जाई कि कानी केकर पोरा आओ तो सबके हई पोरा इति रखाल। बताओ तबे न रे। अरे हमरे में से ले ही गेल है औंधवा लगाए वाला सरवन के लगी थी कि ला लठिया से पीट पीट के मार दिए। ना हवा पता कि केकर में से ले गेल थुनन सब। तू आदमी एको न चिन्ह ले? ना, हम आदमी के ना चिन्हियो। बताओ, ई बताओ, ई साथ ही नहीं हमरा गाय के आग लगा के जला देबे और खींच खींच के ले भागबे और हम फिर कीनम पैसा से हो? हाँ, किन लिहा। ठीक हो, ठीक हो। तनी लेकिन एक बात कही थी। हाँ, बोला। तनी ध्यान दियो बाबू। ना, हम ना ई सब काम में रहा, ई लड़ाई झगड़ा में महाराज। अच्छा तो ठीक हव, ठीक हव, जा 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 जा, हम समझ गेली। वो कोई ठीक नहीं है, उमे तू हो बा कोई। ले आ गेलवा बाबी खुटवा। लेके आ गेली रे? हाँ। ठीक है, अब पढ़े जो, ना तो मारू ललवा पे के बिगड़े पोलवा पे, समझ ले, पढ़े जो। साला गोड़ तोड़ दे तेरे माँ का गोड़ लगो, गोड़ तोड़ दे। हम तो बाबू। हो गया, गाय बांध देते हैं एकरा में, गाय बांध देते हैं। प्राण निकल गए रे, प्राण निकल गए रे बाप। ई सारा कौन सरवा ये रास्ता में खूंटा गाड़ देखे है, ये बताव तो। तनिको सरवा के ना है बुद्धि, ये रास्ता में खूंटा गाड़ देली है। आए आदमी आवे और जाए वाला के ई लगे कि गोड़ हाथ फाड़ देते। सारा हमरा लगे थे कि प्राण निकल गए रे बाप। ओहो अच्छा, इस सार के खूंटवे आज कबार के फेंक देगी। हमार बाबूजी के खुटा है। बाजी के खूंटा हो? हाँ। साला बाप वैसने बेटा भागे ना सारे बस से। खा बाबूजी कवारी खाओ। काची कवारी थोड़े? खुटावा। अभी जगह के से? हाँ। रुक, मार को कर रामा से गाड़ के दामा तोड़ देम हम, रुक। कुटा कवारी थे, कौन कवारी थौ? ए भुलावन, हट, रुक। हैं? तेरे का खूंटा हो? हमर खूंटा है हमर। खूंटा तोर हो तो जानी थे कि तू रास्ता में खूंटा गाड़ले ही और आदमी आवे थे जाए थे ठेस लगे थे। ई पर जैसा कि पुलिस में ढेर लड़कन भरले हथी नौकरी ला, दौड़ा हथी गोले, ओकर का हाल होते रे? हमारा गाभिन गाय के यहाँ बांधे लगी है। गाभिन गाय बांधे ला रहता है भैंस, रास्ता में हम खूंटा ना गाड़े देबौ। हमर गाय पाल खलक है, ओकरा बच्चा देवे लगी है, एकरा हमरा गाय पाल छाई खेले में। रहो चाहे जो खेले रहो, न तो हम पहले कह दै तू यहाँ से हट जो। लाठी उठा लिया हो। ला ले लियो तो का के लियो, लठिया से धोबौ तोरा, खूंटवा भी कबारबो। का सम आ तू ना कबारे देबे कपड़ा पे ना तो दिगबे खपड़ा पे। हाँ कहै थियौ कि तू खूंटा यहाँ न दरिया सके है, पहले कह दै थियौ, न तो सुन मारबो सार के फाड़ दे तू कपड़ा तोरा, समझ ले? फाड़ देबे? हाँ रे कपड़ा फाड़ देबो। करे छे अनथी तोरा गौवा में कोई ना कुछ बोले छौ तो तू अपना के हीरो का समझ ले रे? हैं? रुक जो, रुक जो, कौन तोरा हम बता दहियौ। हम कहै छियौ कि तू खूंटा हट नहीं करतो ना कर देबो, हट कह दै छियौ तू ना मानबे रे। ना यही करता खूंटा बतावा तो समझ लो। काहेला तोहनी लड़ी था? ए बाबू बड़ा बढ़िया मौके पर आ गेले, तनी एकरा लाज लगा दे। ये रास्ता है कि ना है से तू ही बताओ बाबू। रास्ता तो है ये है। रास्ता है तो ये रास्ता पर खूंटा गाड़ी थी, हम एकरा कही थी मना करी थी तो ना मानी। ये बढ़िया काम करी थे? नहीं तो गलत काम है। हैं? ई पर तोर एकर लेकर ना जतै। रास्ता पर काहे खूंटा गाड़ी थी हो? हैं हटा देबै, अभी गैया मर पाल खले से बच्चा देवे लागी है, हटा। बात है एजा से खूंटा कबार दो तू। ठीक है कबार देंगे, तेरा बात मान रहा हूँ मैं, लेकिन खूंटा एजे गड़ेगा। सुनी था बाबू, मतलब बतिया तोर मानता हुआ खूंटवा यही गाड़ता हुआ, तो बात मानी था वो तोर? नहीं बात कहाँ मानी थे? हैं? बात न कैसे मानी थी वो? कैसा बात मानी थे? कबार ला कहते ही बोले। कबार ला कही थे, यहाँ खूंटवा कही थे कि बतियो मानबा बाबू खूंटवा यही गाड़बा बा। हां हो अच्छा तो हो जाए। ए भुलावन चाचा कहाँ तू सरपंच साहब आवते? सरपंच साहब आई था थे? हाँ। सरपंचो पिटा, सरपंच हमरो नाम है झमन। अच्छा ठीक हो। नाम सरपंच साहब। प्रणाम प्रणाम सरपंच साहब। क्या बात है हो भुलावन? बात तो बहुत समस्या वाला है सरपंच साहब, कि देखूँ जे ई रास्ता पर खूंटा गाड़ ले, हम हली पोरा के बोझा ले जाए कुट्टी गाड़ काटेला, और हमरा ठेस लगे से हम बिगा गेली, देखा सार लेकिन ठेहुना में चोट लग गई। और कई गो आदमी गिर लथी है, ई पर आदमी दौड़ा हथी चला हथी बोझा लेके बीड़ा लेके है, और ई देखा रास्ता पर खूंटा गाड़ ले है, अब बतियो न मानी थे। ना बात मानी थी हो, कबार देबै कही थी कबार देबै, लेकिन अभी गड़ल रहती है ये। तो झमन इसको खूंटा है या बताओ कि खूंटा गाड़ दिया है, तुम्हारा भी लड़का इधर आएगा ठेस लगेगी। ना हमरा लड़का के सिपाही ना बनावे ला, हमरा ना बात मानी थे खूंटा ही जगह, हमरा लड़का हमर लड़का अथी रहत। खूंटा ही कबार दो, बता रहे हैं झमन तुमको, समझ गया? खूटा ना कबर दो सरपंच खूंटा साहब, नहीं देख कबरेगा। फिर तोरे से हो जतो बात थी, समझ होगा। ठीक है, तब रुकिए, हम पुलिस बुलाते हैं तुरंत। हाँ हाँ, ना ना करते हैं। कह रहे हैं झमन हाँ तुमको कि रास्ता पर से खूंटा कबार लो, और नहीं कबारेगा तो तुरंत हम बड़ा बाबू फोन लगा रहे हैं। ना सरपंच साहब, बड़ा बाबू फोन न लगाओ सरपंच साहब, कबार दी सरपंच साहब। ठीक है, हमको सामने फिर खूंटा कबारो, खूंटा कबारो मेरा सामने। कबार दी थी, लेकिन रह दो ना अभी सरपंच ना ना, ये साहब। रास्ता पर है, ये रास्ता पर से हटा दो। तुमको गाड़ना है तो साइड में जाके गाड़ो तुम। ना रास्ता पर बतिया खूंटा मानी नहीं तुम्हें, रह गाड़ना। दो ना सरपंच साहब, कबार दे भाई। नहीं कबारेगा, रुको, नहीं मानेगा तो रुको, बड़ा भाई फोन लगा रहे हैं। और न लगाबा, न लगाबा, न लगाबा हो, गोल पर सिवा हो ओ सरपंच साहब। ठीक है ठीक है, कबारो तो कबार कबार के हटाओ मेरे सामने, कबार आइबो। कबार दो, पूरा कबारो। देख तो लग लग तो है भुलाबन, तनी लग तो हो। मारबो लठिया से, खूटा कर ले तू आओ, हम कबार कबार भल चाहे से खूटा। सरपंच साहब फैसला कर गेल थो, कबार दो बुझले खूंटा। ना कबार। अब आज के बाद ये खूंटा यहाँ पर रास्ता पर नहीं गाड़ना है तुमको। ठीक है, तब ठीक है ना भुलावन जी? हाँ सरपंच साहब, अपने जो आ गेली ना तो ये समस्या हल हो गई। न तो जाने छली यहाँ लाठी खबर हो जात था। बताव ये कैसन मूर्ख महामूर्ख आदमी है कि रास्तावा पर खूटा गाड़ ले गई। अच्छा, अपने ठीक। यहाँ के ये जो समस्या हल कर दिली ना तो बहुत बढ़िया। ठीक है, हम अपने ही के गांव में आयल हली, दक्षिण भर जाइत हली, वहाँ लड़ाई झगड़ा हो गेलै। अरे बाबू, लड़ाई झगड़ा तो जैसे कि होइत ही रही था, गाँवे है और सरपंच है जितेबे के लिए तो समस्या के समाधान के करते। ठीक है, वही तो ना। ये सब समस्या हो गेलै, जाइत थी आगे आओ एगो कर रहे एगो आदमी के। गाँव में चली थी ना? हाँ हाँ, चलू गाँव में चलू। ठीक है, लेकिन हम यही कहे थी सरपंच साहब कि सार्वजनिक रास्ता के जाम लोग न करे, इंसान के लिए इशारा बहुत काफी है। ठीक है। हाँ, सार्वजनिक रास्ता के जाम न करा, रास्ता पर खूटा न गाड़ा। यही हवा ई कहानी के और भुलावन काका के संदेश।